मौलवी हाजी अहमद मला जी ख़ूबसूरत शायरी नबी साईं जी शान में आयो जॾहिं अरबी नबी। तव्हां दोस्तनि जो नाम मला चए थो त आलम तां उंदाई वेही ॼायो जॾहिं मुरसल मकी गुम पाण गुमराही थी आयो जॾहिं अरबी नबी। काढ़ो लॻो कुफरान खे अवजर मिलियो ईमान खे सजदो थियो सुबहान खे आयो जॾहिं अरबी नबी। इज़हार थी वियूं अॻु कथियूं सौ सौ शुक्र सोड़ियूं लथियूं मिलियूं हीअं हीणनि हथियूं आयो जॾहिं अरबी नबी। उ घोट आलम कुल ॼञा क़ुर्बान क़दमनि तां वञा उम्मत कियो उल्को अञा आयो जॾहिं अरबी नबी। ख़ुशबू हथोरियूं ख़ूब दर छुटकारिया अंबर अतर सभई लथा ख़ौफ़ो ख़तर आयो जॾहिं अरबी नबी। हीरन कयूं हुबकारियूं वरतियूं गुलनि गुलज़ारियूं बरसिया शहर बाज़ारियूं आयो जॾहिं अरबी नबी। होरूं परियूं माण्हू मलक कनि शुक्र शादियूं हर पलक बीठा फुआरनि ते फलक आयो जॾहिं अरबी नबी। क्यो सैर उब अफ़ज़ल उमी गोहर ॾिठा गुलशन घुमी मिलिया मलाइक हथ चुमी आयो जॾहिं अरबी नबी। गोला घणा गमखार तां आजा थिया आज़ार खां सरखा वेयनि सरदार सां आयो जॾहिं अरबी नबी। ज़ेरो ज़बर ज़ालिम थिया ज़ेरो ज़बर ज़ालिम थिया सरकश वरी सालिम थिया अणॼाण मां आलिम थिया आयो जॾहिं अरबी नबी। चोॾस चङेरी चाल थी ख़लकत सॼी ख़ुशहाल थी आला अरब जी ॻाल्हि थी आयो जॾहिं अरबी नबी। सदका सलातू सोम सभु क़ाइम थियूं मुझ क़ौम सभु आसियूं पुनियूं अलयौम सभु आयो जॾहिं अरबी नबी। इसियान में आसी बंदा हैरान मोटण हर हंदा गम गर्क थियड़ा तिन संदा आयो जॾहिं अरबी नबी। आतश उजाणी पारसी हुई जा अंधन ले आरसी आतश उजाणी पारसी हुई जा अंधन ले आरसी रहमत खुदा हर जा रसी आयो जॾहिं अरबी नबी। आगे वॾा एहसान क्या मुश्किल मिड़न आसान थिया मत मता अरमान विया आयो।